से भाव लगले बबुआ ए माई तला लबा तरवर मोती चढ़ल भाया चरवा हो कि निमी हनु तरवा माई मोरी लावेली दरा बरवा हो कि निमी जय हो मैया ए माई मोरी लावेली दरा बरवा हो कि निमी हनु तरवा जय हो क्या बात है के तरफ से पुरस्कार देवनाथ राय जी के दामाद बानी अखिलेश राय जी हजार रुपया हमरा के दिल बने पुरस्कार भैया के प्रणाम करतने हार्दिक स्वागत करतने अभिनंदन करतने एक जना और भैया दिल है उनकर का नाम है पंकज भैया करकर्ता महोदय हमारा का पंकज राय जी हजार रुपया दिल बड़े पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा ये पिताजी के नाम पर जतना देवे के बा आजुए दे देवे के बा फिर काल से हम आई बेजा टुन आई है केहू ना आई जी जदुनाथ राय जी मिर्जापुर के माध्यम से हार्दिक हार्दिक स्वागत बा भाव लागल अखिलेश भाई अरे ओजे रोकबा भैया ओजे रोकबा अमरनाथ राय जी भाई हमारा पाछा ले मत खोदी हो ओजे रोकबा बड़े बड़े मिर्जापुर धनेश राय 100 रुपया पुरस्कार बड़का हीरो मिर्जापुर 20 रुपया बहुत बहुत रुपया पुरस्कार भाव लागल ए बबुआ अढ़ाउल के हरावानु शोभे माथा पर गजरवा हो कि निमी हनु तरवा अढ़ाउल के हरावानु शोभे माथा पर गजरवा हो कि निमी हनु तरवा परिवार के रिश्ते भैया का हो अरे ना तो खोदल भाई बेरी बेरी का हाथ रघुनाथ राय जी मिर्जापुर पुरस्कार दल बने हमरा के ये परिवार के जदुनाथ राय जी मिर्जापुर अखिलेश भैया तनी आई है ना ये परिवार के रिश्तेदार बने यहाँ के जी तनी आई एगो माला से हमरो के स्वागत करे तनी टुन भाई मालावा तनी दिहत हो दत तनी माला ए परिवार के यहाँ के रिश्तेदार बनी आज जोरदार तनी थपरी तनी बाजे अखिलेश भैया के नाम पर बाजे बाजे हार्दिक हार्दिक स्वागत भैया माई अढ़ाउल के हरवानु शोभे माथा पर गजरवा हो कि निमी हनु तरवा जकर्ता महोदय कार्यकर्ता हमारा पंकज बाबू तनी मंच पाई तनी पंकज बाबू तो पंकज बाबू तनी मंच पाओ ए पंकज बाबू भैया इनकर का नाम हुआ इनकर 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 तनी आओ बेजू के आवाज बढ़ाओ भैया रवे सभे नु अब तब पिताजी दुनिया छोड़ दे हले परिवार के तरफ से रुको एगो माला हमरा के डाल दो हाथना प्यार दुलार मिलता कम बा तब बघावा बैठल बा बजरवा हो कि निमियनु जय हो मैया जय हो
नाचे के बानू अपना शरीर के वजन तनी कम करो, कपाल बाती कर रामदेव बाबा के योगा करो, एक्सरसाइज। एक्सरसाइज करो, पेट तनी तहार कम हो जाई। तहार तो पेट देखला पर बुझाता जे आंगनबाड़ी के तसला तनी एकरा पर तनी कंट्रोल करो, भात तनी कम खा, हमारा पर विशेष ध्यान दी। हाँ तनी पर विशेष तनी तनी ध्यान दो। नाचे के बाद तो नाचे के बाद तो ध्यान दो। हे बबुआ एक ही आसरवन बाटे शिकारी के पतरवा हो कि निमियन तरवा एक ही आसरवन बाटे शिकारी के पतरवा हो कि निमियन तरवा बुढ़ावा गावे या ठोप हरवा हो कि निमियन तरवा बुढ़ावा गावे या ठोप हरवा हो कि निमियन तरवा टुनटुन भाई बड़ा लयदार न हवे, बहुत। 3 भाई हवे। इनकर नाम है टुनटुन, अच्छा एक जना का नाम है झुनझुन, एक जना एक जना का नाम है मुनमुन। मुनु मुनु इनके पंचायत के मुखिया जी के घर के गृहवास रहे, अच्छा बहुत बढ़िया घर बनौले बड़े इनका पंचायत के मुखिया जी। आ न्योता दिले रहले कि घर भोज बा आई हो, ई कहले जे हम ना जाइब, हमारा मौका नहीं खे, छोटका के भेज दिहले। छोटका गोइल तो कहता कि मुखिया जी घर तो बड़ा बढ़िया बनौले बनी, लेकिन घर के मेन गेट छोटा बा। काहे काहे ए से कने है जे छोटा बा, जे घर में केहू मर जाई तो लाश निकाले में दिक्कत हो। मुखिया जी कहले जे पागले हवे कारी, आज घर भोज बा, मैं जवार के लोग जुटल बा, तो कहत रहे जे घर में केहू मर जाई तो लाश निकाले में गजन है। मुखिया जी कान ऐंठ के खेत दिहले। तब 9 बजे के करीब में इनकर मझिला भैया झुनझुनवा गई। तो जान जाई जे मुखिया जी कहले जे टुनटुन के भाई न हवा, ये मर्दे तरह न, उ पागल ह का, तार छोटका भैया आई रहला, कहता जे मुखिया जी रा और घर के मेन दरवाजा छोटा बा, घर में केहू मर जाई तो लाश निकाले में गजन होई। तो कहले कि बैठ प्योर बॉयल हो, पढ़ल लिखल नानू हो। मुखिया जी एगो नारौरा घर में से कहली जोड़ा लाश निकल जाए। कहले जे वो करो ले बनल भाई। बिहान भइला गोइले टुनटुन ब्यास प्रोग्राम गा के कहले जे न्योता पूरा दी जाके। अब मुखिया जी तो सानही के खिसियाई रहले, कहले जे मर्दे तहार दोनों भाई आई रहले है सब, उन्हीं के बोले ना आवेला। कहत रे सो एगो छोटका आइल ह तो कहता कि मेन दरवाजा छोटा बा, लाश के निकाले में गजन हुई। तो दूसरका आइल ह तो ऊ कहता कि रवा घर में से जोड़ा लाश संग ही निकल जाई। ई कहले जे दोनों गदहा हवे सब, पढ़ल लिखल ना हवे सब। मुखिया जी रवा घर में से एगो दूगो ना राउर घर भर मर जाई तो संग ही निकल जाई। कहले जे आज के बाद तोनी के हमरा न्योता पर मत हंस, अब न्योता ना चले, न्योता ना चली। हटावे अजुए न्योता टूटो। तो हनुमान जी के हमने के दरबार में चली जा। अब हे महावीर बजरंगी, जो संसार को जीत ले उसे वीर कहते हैं, और जो संसार सहित अपने इंद्रियों को जीत ले उसे महावीर कहते हैं। गोड़ लगे तनी चाचा के तनी पैसा तन ले ले, चाचा के दिक्कत बा। आवे जाए में समर्थ बनी। अरे रवा सब गार्जियन बनी बैठ के सुनत नहीं है, काफी बा। तब का तब यही तरह रवा सब का मान सम्मान रवा सब का बन रहे। सीताराम बाबा तने हम आग्रह करब जब तने मंच पहुंची तो एगो माला हमरा के दीती। अरे रवा बादक हई जी, रवा वो समय के बादक हई, राधा कृष्ण पहलवान गायत्री बाबा के बेर के। बाप रे बाप, देखी तो यहाँ के आजो दे ठीक बा, खैले पियले बानी। एगो हौ लइका नाल बजाओ तो देखी बुझाता जे टीवी भइल बा। बाबा तनी खाइल पियल करो,
देखा तो यहाँ के पहले के नाल बादक हैं पहले हतना माइक ना रहे यहाँ सब पहले चाटी मारी तो ढोलक राम बाही दे को दे जोरदार तनी ताली तनी बाजे थपरी तनी बाजे हमारा सीताराम बाबा के गोड़ लागत तनी हार्दिक हार्दिक स्वागत बा। तिजोरी में पुरनिया आदमी है बहुत पैसा रखले बनी प्लास्टिक में पुरनका काहे से काहे बारिशों आ जाई पानियों में भीज जाई तो माल माचा रही यहाँ सब पुरनका विचार के आदमी है गोड़ लागत नहीं हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा यही तरीके हनुमान जी रवा का कायम रखें अब हे महावीर बजरंगी बाबा के प्रणाम करने हैं यहाँ सब पहले के आदमी हैं खैले पियले बने कब का देखा तो घी पियले बने दूध खैले बने तब न बने हाँ खाई पियल दे छी और ढोलक कहला के देखो अन्हारा में कह देबो तो खाली ओकर दांते लौक और कुछ ना लौकी अब हे महावीर बजरंगी महिमा जाने ला संसार जी राम जी के दूत हवा पवन कुमार राम जी के दूत हवा अतना काहे के खा लेला हां परिगनी अभी है और कहो जब तारा बैठही के ना रहला काहे के आगो लगा अतना काहे के अतना हुर लेला डॉक्टर बोलावे ये ना रुको ए भाई तनी पेटवा सुघरइबे न कर आ बगले में लोटा धइले बड़े कि मोरो मैदान लागी तो झम देना चल जाई ए भाई चतुर बड़ा तनी रुको तनी दुगो पूरी कमे खइले रही तो काहे खातिर अपन हूं खइला फिर देख तनी जे और लोगन के सकेता में डर भाव लागल अब हे महावीर बजरंगी अरे हे महावीर बजरंगी महिमा जाने ला संसार जी राम जी के दूत हवा पवन मोबाइल में बजा के बहने बढ़िया से सुन ले का नाम ध्यान दो राजा राजा का दो नाम बोलने हम भूला गए ला राजा स्वीट मिठाई दुकान को अच्छी दरगाह हार्दिक हार्दिक है हाँ यदि नाम गलती बोला जाए तो खिसियाए के नहीं के ना फिर से दोबारा पैसा जमा करके अपन नाम सुधार करवा ले लेकिन कचियो दरगाह में कम ठग हेरा नहीं खन एक दिन हमरा बुझाई कैसे जदुनाथ राय जी कार्यकर्ता महोदय बने हमरा के दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा एक दिन आई रहने आ कच्ची दरगाह जाने जे लिट्टी बेचाला भभरी मकुनी वाला तो हमने के 3-4 भाई रहनी जा खात रहनी जा ये हमारा टुनटुन बाबू तेरसिया जदुनाथ राय जी के कहाँ बने वहाँ के केने बने तने आई है ना टुनटुन बाबू परिवार के रिश्तेदार बने मेहमान बने रहा हार्दिक हार्दिक स्वागत बा कहीं का है एक कच्ची दरगाह में लिट्टी खात रहने जा टुनटुन भाई अच्छा एगो भाई हमार पूछलस कि लिट्टी को रुपया बा कहले जे 15 रुपया जोड़ा तो हमने के लगनी जे खाए तो
उ जनले जे मने भुला गेल पलो पैसा देवे के भइल त कहत रहे जे 20 रुपया जोड़ा उ तो जनले जे ए लोग के घर ह बकसर हमनी जे हमरो घर राघवेपुर ह त कहत रहे कि ना ना तू 15 रहे के जोड़ के चली भाव लगले बबुआ रंग भंग कैनी रौरा लंका जराय के रंग भंग कैनी रौरा लंका जराय के एक हाथ ले ले जइनी पर्वत उठा के एक हाथ ले ले जइनी पर्वत उठा के जन लक्ष्मण के बचवनी जन लक्ष्मण के बचवनी उस भइल निमोली कारजी राम जी के दूत हवा पवन कुमार राम जी के दूत हवा पवन कुमार जी नान्हे उमरिया में भानु के लीली गईनी तीनों ये लोक में अनहर रौरा पैनी देखी देवता लोग घबराइले देखी देवता लोग घबराइले सबर चल राम जी के दूत हवा पवन कुमार